प्रभु असां दी एह् सिक्खने च मदद करन कि सच्ची म्हानता केह् ऐ, ते ओह् निश्चित रूपै कन्नै ओह् नेईं जिसी दुनिया समझदी ऐ। जे असां गी कुदरे प्रसिद्ध होना ऐ, तां असां गी सुर्गे च होन दे, असां दी मदद करो। ईश्वर, जि'यां कम्म करने च जेह्ड़े तुसां ने करने हन, ओह् कीते हे जदों तुस इत्थै धरती उप्पर हे। असां गी संसार दे झमेलें च ना फसने देओ, जेह्ड़े सारें चों जीवन गी सोखी लैंदे हन, पर कुछ दिंदे निं। तुं'दे वचन दे लेई धन्नवाद, यीशु दे नां च, आमीन। कल राती दोयां दे बारे च गल्ल करनी शुरू कीती थी, बस आसानी ने दोयां शब्दां दा इस्तेमाल कीता हा। यीशु जानदे हन कि उन्हां गी दूजे दी मदद करन दे लेई बुलावा हा, पर एह् जी बहुतियां गल्लां च निं फसे जिन्हां च अस फसदे आं। उन्हां च बहुती चीजां कोलों डगमगांदे जां रुकदे नेईं, जेह्ड़ी केई बारी असां गी रोकदियां न। उन्हां गी केई थां उप्पर ठुकराया गेआ ऐ, कन्नै केइयां उप्पर अपनाया गेआ ऐ। ओह् दोआं कोलों ही प्रभावित निं होए। ओह् बस अग्गें बधदे रेह्, कि'यां कि उन्हां गी पता हा कि उन्हां गी दोयां दी मदद दा बुलावा है। उं'दा इक ध्येय हा ते इक दर्शन हा। दरअसल असां सारेआं गी दोयां दी मदद करन दा बुलावा है। ओही कारण है असां दे इत्थै होन दा। तुस मसीह गी अपना मुक्तिदाता स्वीकार करदे ओ, ओह् तुं'दे जीवना गी स्वस्थ करदे हन, पर ओह् खाली इस करी के तुं'दे गी स्वस्थ निं करदे ताकि तुस स्वस्थ होई के कुदरे बौही र'वो। में मुड़ी के गलांगी, ओह् इस करी के असां गी स्वस्थ निं करदे ताकि अस कुदरे बौही रहिये अरामे ने, गर्म ते स्वस्थ। ओह् असां गी स्वस्थ करदे हन ताकि ओह् असां गी इस्तेमाल करी सकन इक जिंदे गवाह ते उसदे साक्ष दे रूप च, जेह्ड़ा ईश्वर कुसै बंदे दे जीवन च करी सकदे हन। ओह् असां गी उस तों बाद इस्तेमाल करदे हन होर लोकां दे दिलां गी उसी सच्च कन्नै अवगत कराने आस्तै जिसी असां दा दिल जानदा ऐ। जे तुस इक मिंट दे लेई एह् बी सोचो कि हर ओह् बंदा जिसी मदद चाहिदी, ओह् गिरजे च आने आह्ला ऐ ताकि कोई प्रचारक उसदी मदद करी सके, तां एह् तुं'दी गलतफैह्मी ऐ। उसदे लेई एह् जरूरी होग कि हर इक बंदा जेह्ड़ा अपने गी मसीह गलांदा ऐ, कुसै कंपनी दा अध्यक्ष जां नर्स, डाक्टर जां कुसै दकानै च क्लर्क जां केई लक्खां लक्खां चों इक कम्म करदा होए जेह्ड़ा अस करी सकदे हन। डेव ते मिगी हमेशा हैरानी होंदी ऐ, केई बारी अस कुसै गी दिखदे आं लंबे डंडेआं कन्नै बने मचान उप्पर खलोई के एह् जी इमारत च खिड़कियां साफ करदे होई जेह्ड़ी पंज मंजलियां दियां हन, अस सोचदे आं, "आखिर कौन ओह् कम्म करना चाह्ग?" पर ईश्वर बक्खरे-बक्खरे लोकां गी बक्खरी-बक्खरी काबलियत दिंदे हन। ओह् असां सारेआं गी किश करन दे लेई बक्खरा अनुग्रह दिंदे हन। ते उन्हां ने असां गी इत्थै रक्खेआ ऐ, अस इत्थै इक मकसद दे लेई आं। ते असां गी अपनियां अक्खां गी खु'ल्ले रक्खना ऐ ते ईश्वर अग्गें विनती करनी ऐ कि ओह् असां दी मदद करन उस पासै ध्यान देन लेई जेह्ड़ा असां दे कोल काल होआ दा होंदा ऐ, ते एह् विश्वास करन च कि ईश्वर असां दे जरिए कम्म करगे, उस कन्नै निपटी सकदे हन। में इसने एह् बी जोड़ना चांह्गी कि जे तुस ओह् करना नेईं सिक्खो जिसदे बारे च में बोले करदी आं, तुस कदें खुश नेईं रैह्ग। में तुं'दे ने सच्च गलाए करदी आं। आमीन। में केई सालां तक गलत तरीके ने जींदी रेही। में सालां तक अपने बारे च सोचदी रेही, "मेरा क्यों होंग, मेरा क्यों होंग, मेरा क्यों होंग, में, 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 में।" जे में सारा किश इच्छा दे मताबक नेईं हुंदा, तां में क्रोधित हुंदी, क्रोधित हुंदी ते अपने क्रोध दे कन्नै लोकां पर काबू करन दी कोशिश करदी। मिगी समझ नेईं आंदा, में कि'यां खुश नेईं आं। में आत्मिक युद्ध दी सभावां च गेई। में इक विश्वासी स्त्री हां। में टी-शर्ट बी लैंदी, टोपी बी पैह्नी, सभावां च बी गेई। तुस जानदे ओ, तुसां चों किन्ने जानदे हन कि में केह् गलाया करदी आं? में तां तक शैतान गी फटकारदी रेही, जिसले तक मेरे कोल फटकारने लेई किज ना बचेआ, पर फिर बी ओह् मेरे उप्पर हावी रेहा। में निं जानदी कि मेरी केह् परेशानी ही। ईश्वर, मेरी केह् गलती ही? कृपा करके मिगी दस्सो। आखिरकार उन्हां ने मिगी दस्सेआ। ते तुस सचमुच जानना चांह्दे ओ, तुं'दे जीवन च केह् गलत ऐ? ईश्वर गी तुसां गी दस्सने च खुशी होग, पर ज्यादातर मौकेआं पर अस सुनदे निं हन। में ईश्वर दी एहसानमंद आं कि में अपने जीवन दे लेई उस मकाम उप्पर ही जित्थै में सच्च गी सुनने गी त्यार ही। उन्नै गलाया, "तुस स्वार्थी ओ, तुसां आत्मिक युद्ध दा अध्ययन कीता ऐ। पर प्रेम दा किन्ना अध्ययन कीता ऐ? तुसां ने समृद्धि दा अध्ययन कीता ऐ। पर प्रेम दा किन्ना अध्ययन कीता ऐ? तुसां ने चंगाई दा अध्ययन कीता ऐ।" में चंगाई दा अध्ययन करन च केई साल बताए, पर मिगी प्रेम दा किन्ना अध्ययन ऐ? में शक्ति दा अध्ययन कीता, में इक विश्वासी दे हक दा अध्ययन कीता, पर में किन्ना वक्त बिताया हा प्रेम दा अध्ययन करदे होए? में पिछले साल लव रेवोल्यूशन नांऽ दी बधिया कताब लिखी ही। मेरे ख्याल कन्नै ओह् मेरे जरिए लिखी गेई सब तों बधिया कताबां चों इक ऐ। जे तुस उन्हां चों किश होंगे जिन्हां ने ओह् पढ़ी ऐ, तां मेरा मतलब, में सोचदी आं, मेरे ख्याल च मेरा मतलब ऐ, में उसदी शक्ति दे बारे च जानदी आं जेह्ड़ा उस कताब च ऐ, ते ओह् मेरे जरिए लिखी कताबां च सब तो घट्ट बिकी ऐ। एह् बहुता दुखद ऐ, पर एह् असेंगी दसदा ऐ कि केह् गलत ऐ। उस कताब दी बिक्री होर कताबां तो घट्ट होई गेई, कि'यां कि लोकी नेईं सोचदे कि उन्हां गी उसदी लोड़ ऐ। जां ओह् सोचदे हन, ओह् पैह्लां तो सब जानदे हन। जी हां, प्रभु दी स्तुति होए, में तुआंगी प्रभु दे प्रेम कन्नै प्रेम करदा हां। हे मेरे प्रभु, जे में इक बारी होर एह् सुनगी तां में निं समझदी कि में सैह्न करी सकगी। हुन अपने पड़ोसी दे कोल जाओ ते उन्हां गी गले लाई के आखो कि तुसां उन्हां गी प्रभु दे प्रेम कन्नै प्रेम करदे ओ। तुस कदें गिरजे च जाई के निं करदे। में निं जानदी तुस एह् गिरजे च ओहो जेहा करदे ओ जित्थै जांदे ओ कि तुस कदें कुसै गी ईश्वर दे प्रेम कन्नै प्रेम करन दी हिम्मत करगे। मेरा मतलब, प्रभु दे सच्चे प्रेम कन्नै। हे प्रभु, एह् सोचो, हालात किस तरह अमूल बदली जाङन। कोई निरर्थक गल्लां आंकना ते आलोचना निं होगियां। जरूरतां पूरियां कीती जागियां, सारेआं गी शामिल कीता जांगा। असां दे एहो जे निक्के-निक्के समूह ते टोलियां निं होगियां जेह्ड़ियां अपने गी श्रेष्ठ समझदियां होन। ओह्, में अज्ज बी अपने गी श्रेष्ठ समझदे आं। यूहन्ना 13 आयत 1। फसह दे पर्व तो पैह्लां जिसलै यीशु ने जानी लित्ता ते कि मेरी ओकड़ी घड़ी आई गेई ऐ कि जगत छड्डी के पिता दे कोल जावां। दिक्खो, में जानदी आं कि तुस किश गल्लां समझी लो। ओह् जानदे हन कि धरती उप्पर उं'दा वक्त तकरीबन खत्म होई गेआ ऐ। अक्सर एहो जेहा होंदा ऐ कि जे अस हुंदे आं माता-पिता, इक भाई-भैन, ते जे असेंगी पता हुंदा ऐ कि असां दा धरती उप्पर वक्त खत्म होने आह्ला ऐ ते असां दे किश प्रियजन हुंदे हन, तां अस अपना जिन्ना बी आखरी वक्त उं'दे कन्नै बितांगे जां अस उन्हां गी जो बी गलांगे जां उन्हां गी दसगे, उन्हां आखरी दिनां च ओह् पक्के रूप कन्नै एहो जिहियां गल्लां हुंदियां न जेह्ड़ा असेंगी सब तो ज्यादा म्हत्तवपूर्ण गल्लां लगदियां हन, जेह्ड़ियां अस उन्हां गी दस्सी सकदे हन जान तो पैह्लां। जे तुस इस विशे उप्पर मेरी एह् गल्ल निं समझगे ते तुस उसदा म्हत्तव निं समझगे जेह्ड़ा यीशु इत्थै यूहन्ना 13 च कवा दे हन ते अपने लोकां कन्नै जेह्ड़ा जगत च है, जि'यां प्रेम ओह् रखदा है, आखिर तक ओहो जेहा ही प्रेम रखदे रेहो। हुन एह् सचमुच बड़ा सुंदर ऐ, कि'यां कि उन्हां ने अग्गें गलाया ऐ कि यीशु जो करने आह्ले हन, ओह् उं'दा तरीका ऐ उन्हां कन्नै प्रेम करन दा, उस ऊपरी स्तर तक जिन्ना उन्हां दे लेई उन्हां गी प्रेम करना संभव हा। ते हुन शतान यहूदी इस्करियोती दे मन च एह् पाई बैठा ऐ कि उसी पकड़वाए। ते भोजन दे समय, वचन 3, कि यीशु ने एह् जानी गे कि पिता ने सारा किश मेरे हत्थे च करी दित्ता ऐ ते में ईश्वर दे कोलों आया आं ते हुन ईश्वर दे कोल जाया करदा हां। असेंगी इत्थै इक मिंट वास्तै रुकना पौग, कि'यां कि यीशु गी ओह् करदा दिक्खी गे जेह्ड़ा करना मुमकिन नेईं ऐ। जे उन्हां गी पता ना हुंदा कि ओह् कुत्थों आए हन ते उन्हां गी कुत्थै जाना ऐ, अस ओह् नेईं करी सकदे जेह्ड़ा यीशु करने आह्ले हन। जे अस एह् नेईं जानदे कि अस कौन आं, जे तुस सुरक्षा गी लोड़े करदे ओ, जे तुस कुसै तरह दी कीमत ते अहमियत गी लोड़े करदे ओ, ते तुस नेईं जानदे कि तुसें गी पैह्लें तो ईश्वर च ओह् हासल ऐ, तां तुस कदें ओह् करन दे काबिल निं होंग जेह्ड़ा में तुसें गी दस्से करदी। कि'यां कि तुसां च ओह् हमेशा एह् मसूस करंग कि तुं'दे गी ओह् करना ऐ जिसी दुनिया म्हत्तवपूर्ण समझदी ऐ, ताकि तुस म्हत्तवपूर्ण बनी सको। पर तुं'दे गी एह् जानना ऐ कि तुस कदें उस तो ज्यादा म्हत्तवपूर्ण नेईं होंगे जिसने इस बेल्ले ओ, जे तुस मसीह च ओ। ईश्वर तुं'दे ने उस तो ज्यादा प्रेम नेईं करगे जिन्ना हुन करदे हन। जे तुस मसीह च ओ, तां में हाल च ही इक कताब पढ़ी ही जिस च किश लिखे दा हा जेह्ड़ा मिगी बड़ा वधिया लग्गेआ। लिखे दा हा, "दुनिया दा सब तो म्हत्तवपूर्ण कम्म ऐ ईश्वर गी जानना, ते दूआ म्हत्तवपूर्ण कम्म ऐ एह् जानना कि तुस कौन ओ मसीह च।" में दस्सी सकदी आं कि जे तुस नेईं समझो तां तुस होर कोई गल्ल नेईं समझी सकगे। तुस हमेशा संघर्ष करदे रौह्गे, कि'यां कि जिल्ले तक अस ना जानी लेइये कि अस ईश्वर तो आए आं ते इत्थै इक मकसद दे लेई आं, ते मसीह जरिए अस ईश्वर दे कोल वापस जाने आह्ले आं, ते असां दा सारा किश उन्हां दे हत्थां च ऐ, अस सच्ची-मुच्ची ओह् नेईं करी पांगे जो करन दे लेई ईश्वर ने असां गी इत्थै भेजेआ ऐ। केह् तुस इत्थै तक मेरे ने सैह्मत ओ? जे तुस एह् निं जानदे होंग कि ईश्वर तुसां ने प्रेम करदे हन ते तुस मसीह च कौन ओ, तां तुस कि'यां निं लेई लैंदे इक वधिया लंबी छुट्टी ते अध्ययन दे लेई ते एह् गल्ल समझी लैंदे, कि'यां कि इसी पैह्लें होना चाहिदा ऐ। भोजन उप्परों उठी के अपने कपड़े उतारी दित्ते ते नौकर दा अंगोछा लेई के अपनी कमर बन्नी। अस नेईं जानदे हे कि एह् किस तरह दिखदे हन, पर शायद इन्ने सोह्ने नेईं होंदे हे, तां इत्थै ओह् कोशिश करियै दिक्खने आं। ओह् शायद गिरी जांग, तुसें समझी गे ना, है ना? भोजन उप्पर उठी के अपने कपड़े उतारी दित्ते, सेवक दा अंगोछा लेई के। उस तो ज्यादा प्रभावशाली सा, जि'यां तुसां ने मिगी हुणे दिक्खे करदे ओ। कि'यां कि तदूं सचमुच एहो जेह् लोकी हुंदे हे जेह्ड़े मेहमानां दे पैरां गी धोंदे हे, कि'यां कि तां सारे लोक सैंडल पांदे हे ते सड़कां बहुतियां गंदियां ते धूलां कन्नै भरी हुंदियां हन। ते तुस कल्पना निं करी सकदे हे कि बारिश होने पर उं'दे पैर किन्ने गंदे होंदे हे, पर ओह् लोकी जेह्ड़े पैर धोंदे हे, मिगी विश्वास ऐ, ओह् सारेआं तो निचले स्तर दे सामने मन्ने जंदे हे, घरै आह्ले सारे नौकरां तो बी, पर पैर धोने आह्लेआं गी समझेआ जंदा हा सब तो निम्न स्तर दा। ते इत्थै इस्सै उप्पर यीशु ऐ, जेह्ड़े ईश्वर दे पुत्तर ऐ, जेह्ड़े आपे ईश्वर हन, ईश्वर दा वचन ऐ, जिन्नै देह गी धारण कीता ऐ, जेह्ड़े हुणे देने आह्ले हन इक कीमत असां दे मोक्ष दी, ते ओह् करन आह्ले हन एहो जेहा कम्म जिसी करने आस्तै ईश्वर ने उन्हां गी भेजेआ हा। जिसलै ओह् भोजन करियै उट्ठे ते उन्हां ने सेवक दा अंगोछा लैता ते उसी अपने अग्गें पिच्छें बन्नेआ ते उस कन्नै सारेआं गी बड़ा धक्का लग्गेआ होंग जेह्ड़े कमरे च हे। केह् करे दा ऐ तूं? तां भांडे च पानी भरी के चेलेआं दे पैर धोने ते जिस अंगोछे कन्नै उसदी कमर बन्नी ही, उसी कन्नै पुंजन लग्गेआ। सो अज्ज में तुसें गी व्यवहारिक रूप कन्नै एह् संदेश सखाने आह्ली आं। में धोने आह्ली आं तिन्न लोकां दे पैर, ते उन्हां चों हर इक लोकां दे समूह दा प्रतिनिधि ऐ। अस एह् दिखगे कि चाहे अस किज पैर धोने दे इच्छुक होंग, पर किजां दे नेईं, कि'यां कि मिगी एह् मन्नी लैना चाहिदा ऐ कि तुस सारे जानदे ओ कि में केह् आखे करदी आं, पर तुस पक्की तरह ने जानदे होंग कि असल च गल्ल पैर धोन दी नेईं ऐ, ठीक ऐ? तुस जानदे ओ कि उन्हां ने एह् मिसाल आस्तै कीता हा ताकि लोकां गी दस्सी सकन कि उन्हां ने किस तरह जीना हा। इत्थै संदेश ऐ, इक सेवक बनना सिक्खो और लोकां दी सेवा करना सिक्खो। तुस गलांगे कि में सेवकाई च जाना चांह्दा हां। प्रचारक शब्द दा अर्थ ऐ सेवक। ते सब तो पैह्ले मार्टिन, में तुं'दे पैरां गी धोना चांह्गी। केह् में तुं'दे पैरां गी धोई सकदी आं, मार्टिन स्मिथ? इत्थै आओ, उप्पर, उप्पर आओ तुसी। हां जी मार्टिन, भाई साहब, मिगी अपने पैरां गी धोन देओ। हुन मिगी मार्टिन दे पैर धोन च कोई आपत्ति नेईं ऐ। एह् आराधना दे इक प्रख्यात मार्गदर्शक न। में असल च मार्टिन गी होर गैहराई ने जानना चांह्दी आं ते एह् कहना किन्ना बधिया लग्गा कि मार्टिन स्मिथ दे पैर धोते हे। बस उत्थै बैठो ते अपने पैरां गी उस पानी च पाई देओ। भाई, में इन्ना ही गलाया हा कि आन तो पैह्लां पैर धोई के आए न। हुन सुनो, जानदे ओ जे असल च प्रतीक ऐ कि तुस जानदे ओ, इस पूरे कम्मै च तुस सचमुच इक दिलचस्प गल्ल दिखगे। में इक दो जेह्ड़ियां एहो जिहियां जगहावां पर गेई जित्थै सचमुच ही लोकी पैर धोंदे हे ते बड़ा विनम्र बनांदा हा। अक्सर पैर धोने आह्ले दे लेई ज्यादा विनम्रता दा कम्म होंदा ऐ पैर धोने आह्ले दी तुलना च। तुस किश ही मिंटां च इत्थै दिक्खने आह्ले ओ कि जिसलै यीशु ने पतरस दे पैरां गी धोया हा, तां पतरस ने आखेआ, "तू मेरा पैरां गी कदें ना धोई सकगा, जे में तुगी ओह् करन नेईं दिंगा।" उ'नें गलाया, "जे में तेरे पैरां गी ना धोवां, ते मेरे तेरे कन्नै किश बी सांझा नेईं ऐ। मार्टिन ते मेरे च तां खाल्ली इक रिश्ता बनी सकदा ऐ, जे अस इक दूए दे लेई किश करगे।" जे एह् अक्सर एहो जेह् बड़े कम्म निं होंदे जिन्हां उप्पर लोकां दा ध्यान जाए। एह् एहो जेह् निक्के कम्म बी होंदे हन, जि'यां तुं'दे पैर गंदे हन, चलो में इन्हां गी तुं'दे लेई धोई दिन्नी आं मेरे भाई। इ'यां करने दा मतलब होंदा ऐ, ओह्दा मतलब ऐ, मार्टिन, में तेरी सेवा दे लेई इत्थै हां। मिगी तुसां ने प्रेम ऐ ते मेरे ख्याल ने तुस ईश्वर दे बेहतर मनुक्ख ओ। में खाल्ली तुं'दी अराधना दी कदर नेईं करदी आं, बल्कि इक मनुक्ख दे तौर उप्पर बी तुं'दी कदर करदी आं। आमीन। चलो, असां गी हुन थोह्ड़ा जेहा सुखांदे आं। याद रक्खो, असां गी एह् करन दी जरूरत ऐ, कि'यां कि एह् असां च थोह्ड़े घमंडे गी तोड़ी दिंदा ऐ। धन्नवाद मेरे भाई। हुन मेरे आस्तै मार्टिन दे पैरां गी धोना कोई औखा निं हा, कि'यां कि में जानदी ही कि मार्टिन इक वधिया मनुक्ख ऐ, तां एह् प्रख्यात ऐ। ते हुन कही सकदी आं में कि मार्टिन स्मिथ दे में पैर धोते हे। बड़ी हैरानी होंदी ऐ उन्ना कम्मां तो जेह्ड़े अस करने गी त्यार होंदे हन, पर शायद मकसद कन्नै नेईं। इस करियै में सोचेआ कि चंगा होंग जे में कुसै ऐसे दे पैर धोआं जिसी में बिल्कुल नेईं जानदी, जिसी में कदी दिक्खेआ नेईं। तां इस करियै असां कोल लोके त्यार हन। असां पैह्ले तो इक खूबसूरत हसीना गी चुनी लैता ऐ। आमीन। हालेलुया। तुं'दा नांऽ की ऐ? दिक्खो, में तिक्की नेईं जानदी ते ना ही शायद मुड़ी के में तिक्की दिक्खां, पर मिगी विश्वास ऐ कि ईश्वर ने मिगी तेरे जीवन च निवेश करन आस्तै गलाया ऐ ते खाली तेरे पैरां गी धोन आस्तै गलाया ऐ। ते इस करी के तुगी एह् दस्सन दे लेई कि तू मेरा इक हिस्सा ऐ ते में तेरा, ते अस दोएं कलीसिया दे इक सदस्य हैं। ते ईश्वर तुगी प्रेम करदे हन, ओह् मेरे जरिए तुं'दे ने प्रेम करना चांह्दे हन। आमीन। इस करी के में इत्थै तेरे पैरां गी धोन आह्ली आं। ओह् आश्वस्त करन दे लेई कि एहो जेहा करी के में कहा दी आं कि तुं'दी मदद करनी चाह्न्नी आं, कन्नै जेह्ड़ा मुमकिन होई सके तुं'दे लेई करना चाह्न्नी आं। में तुं'दे लेई प्रार्थना करना चांह्दी आं। में इक मिसाल दे लेई एह् करै करदी आं, जि'यां कि में तुं'दी मदद करगी, तुस कुसै होर दी करंग। आमीन। आमीन। धन्नवाद। तुस इक मिंट आस्तै रुको, तुस सुंदर ओ। अस इक मिंट दिखगे। में तुगी इक व्यवहारिक मिसाल दिन्नी आं, जेह्ड़ी एह् समझने लेई मदद करगा। एह् गल्ल बिल्कुल सच्च ऐ कि केई बारी जे अस दूएं दे लेई किश करन लेई त्यार होंदे हन, ते अस उन्हां लोकां दे लेई किश करन ते ज्यादा इच्छुक होंदे हन, जिन्हां गी अस जानदे हन ते पसंद करदे हन, कि'यां कि इस गल्ल दी संभावना होंदी ऐ कि ओह् असां गी दसगे कि अस किन्ने चंगे आं। ते मिगी विश्वास ऐ कि तुस मेरे लेई कीता ऐ। ओह, तुस बड़े शानदार ओ। ओह् शायद असां गी पछानदे न ते होर लोकां गी दसगे कि उ'नें लेई असां केह् कीता हा। चलो, हुन जिसलै कुसै एहो जेह् दे कम्म करन दी बारी आंदी ऐ जिसी तुस नेईं जानदे, जिन्हां च तुं'दे लेई कोई प्राकृतिक दिलचस्पी नेईं होंदी, सिवाए इसदे कि ईश्वर उन्हां ने प्रेम करदे हन, तां एह् बिल्कुल बक्खरी क्हानी होंदी ऐ। मिसाल दे तौर पर, मेरा मतलब ऐ कि एहो जेहियां मतियां गल्लां कोलों लंघियां, इस करियै में हुन जानदी आं कि बड़े वक्त तक में गलत करदी आई आं, पर ईश्वर दा धन्नवाद कि में हुन घट्ट तो घट्ट उसी स्हेई करन दे बारे च किश गल्लां सिक्खियां हन। मेरी कुड़ी ते नातिन इक निक्की जेही बच्ची दे कन्नै स्कूल गेई, जेह्दे टेढ़े-मेढ़े दंद हे ते उसे स्थाई दंद आवा दे हे, पर ओह्दे दुद्ध आह्ले दंद टुट्टे निं हे। इस करियै ओह्दे मूंहै अंदर बड़ी गड़बड़ी मचे दी ही। आखिरकार ओह् इक छोटी निक्की बच्ची ही, ओह् शायद 10-12 साल्ला दी ही। में ठीक तरह निं जानदी, इस करियै ओह् कदें अपना मूंह निं खोह्लना चांह्दी ही। ओह् हर बेल्लै अपने मूंहै पर हत्थ रक्खी रखदी ही, हर बेल्लै नीचे दिखदी ही। ओह्दे पिता दी नौकरी छुट्टी गेई ही, इस करियै ओह्दे कोल इसदा इलाज कराने आस्तै कोई साधन निं हे। इस करियै मेरी कुड़ी ने मेरे कोल आई के गलाया, "असां गी उस निक्की कुड़ी आस्तै किश करना चाहिदा ऐ।" उ'न्नै गलाया, "मिगी डॉग ते डॉग ओह्दे पति ऐ, उसदा सारा खर्च नेईं चुक्की सकदे, पर केह् तुस डैडी कन्नै इस च कुछ मदद करना चाहोगे?" में गलाया, "आहो, अस जरूर करगे।" में तुं'दे गी इस करियै नेईं किया करदी कि'यां कि में अपने गी बड़ा चंगा समझदी आं, बल्कि में इस आस्तै कि एह् जीने दा बेहतर तरीका दस्सने दी कोशश करै करदी आं। एह् गलान दे बजाए, में निं जानदी उ'नें गी। उं'दे परिवार दे कुसै होर गी उं'दे दंदा गी ठीक करान देओ। म्हेशां कुसै होर कोलों करन दा इंतजार करदी आं। में हाले तक उसी निं दिक्खेआ हा। में शायद उसी कदी बी निं दिखगी। पर उसदे हुन मोतियां आंगर खूबसूरत दंद हन ते चेह्रे उप्पर इक प्यारी मुस्कान ऐ ते पैरां गी धोन दा एही मतलब हुंदा ऐ, बिल्कुल एही मतलब हुंदा ऐ। उसदा मतलब हुंदा ऐ कि कोई जरूरत लोड़ी उसी पूरी करना। इत्थै आन दे लेई धन्नवाद। हुन लोकां दे लेई इक आखरी श्रेणी ऐ जिन्हां दे पैरां गी धोना सचमुच ही बड़ा मुश्किल कम्म हुंदा ऐ, कन्नै ओह् ऐ फैमिली। ते डेव, इत्थै उप्पर आओ। में हुन तुं'दे गी कुछ दसदी आं ते तुस फटाफट एह् समझी जान कि में अपने सैंडल, जुत्ते कड्ढां ते गलावां, "तुसां चों कौन मेरे पैर धोएगा?" ठीक ऐ, एह् जरा देर इन्ना की दिक्खो, दस्सो केह् हुंदा ऐ। जे तुं'दे पति गलांदे हन कि तूं मेरे पैरां गी धोंगी, पागल होई गेई ओ तूं? अपने गंदे बदबूदार पैर आपूं धो। तुस मिगी घरै दा नौकर समझे दा ऐ? में तुं'दे पैरां गी निं धोंगी। तुं'दे गी समझना होंग, में जानदी आं एह् मजाक ऐ, पर इस च इक सनेहा ऐ। लोकी गिरजे च सेवा मन्नी के ओह् करदे हन जेह्ड़ा ओह् अपने घरै च गुप्त कन्नै अपने परिवार दे लेई निं करदे। जे मेरे कोलों पानी दा गलास डिग्गी जाए, तुसां चों 10 उप्पर आनगे, उसी साफ करगे। मिगी एह् पता लगान तो पैह्लां कि होया केह् ऐ। पानी दे 10 होर गलास आंगे, पर जे अंदर कोई घरे पानी गराई दे, तां मिगी याद ऐ, तुस कुछ नेईं स्हेई करी सकदे। तुसां कोलों कोई बी कम्म ढंगे ने नेईं होंदा ऐ। में परेशान होई गेई आं। इस बहुत ही गंद फैलाई दिंदे ओ सारे दिनें च। दिक्खो, हून मेरे तो ज्यादा मेहनत ना करवाओ। में चांह्दी आं तुस एह् समझी लो। हालेलुया। ते बड़ा बेचैन ऐ। इस करी असांगी सच्ची मुच्ची इक दूए दे लेई किश करना चाहिदा ऐ। ब्याह् इस आस्तै तबाह होंदे हन कि लोकी निक्के निक्के जे कम्म करना बंद करी दिंदे हन इक दूए लेई। एह् सोचना बंद करी दिंदे हन कि गल्लां म्हत्तवपूर्ण हन। ओह् तारीफ करना बंद करी दिंदे हन, मदद करना बंद करी दिंदे हन ते इक दूए दे पैर धोना बंद करदे हन। ते डेव, में तुं'दे लेई समर्पित हां। में तुं'दे लेई निक्के कम्म करने ते तुं'दी मदद करन दे लेई त्यार हां, चाहे तुं'दे गी जो किश बी मदद चाहिदी ऐ, में तुं'दे गी दिंगी। तुस मेरे पति ओ, मिगी तुं'दे ने प्यार ऐ जी। कि मिगी इसदे बदले च कोई जवाब लभगा? केह् मेरी थोह्ड़ी सेवा होई सकदी इत्थै? घरै च एहो जेही हालत होंदी ऐ, अस उ'नें गी अपनी उंगली च थमाने आं ते पूरा हत्थ फड़ी लैंदे हन ओह्। मिगी इ'नें गी सखाना होग हून, एह् आदेश ऐ इं'दा, ठीक ऐ? एह् टीवी उप्पर बड़ा बधिया लगगा, है ना? में दस्से करदी आं। कम ऑन, चलदे बनो हून इत्थों, एह् सुक्की गे हन। आपूं अपने पैरां गी सुखाई लो। जे तुस मेरा संदेश समझे करदे ओ, तां प्रभु दी स्तुति करो। मेरी गल्ल याद रक्खो। में उसदे बाद च बड़ी गंभीर हां, जिसलै में गराए करदी आं। अज्ज मते जे ब्याह् टुट्टे करदे हन, कि'यां कि लोकी एहो जेही चीजां ब्याह् कन्नै करदे हन। तुस मिगी खुश करन दे लेई करने आह्ले ओ। उ'नें गी एह् समझ निं औंदा कि ओह् उल्टा करे करदे हन। तुस जेह्ड़ा बी रिश्ता बनाओ, जेह्ड़ा बी रिश्ता बनाओ, तुं'दे गी सब तो पैह्ले सोचना चाहिदा ऐ कि में तुं'दा जीवन किस तरह बेहतर बनाई सकदा हां, तुगी प्रोत्साहित किस तरह करी सकदा हां, में मदद कि'यां करी सकदा हां, मनोबल कि'यां बढ़ाई सकदा हां। ते अंदर किश हुंदा ऐ जेह्ड़ा विरोध करदा ऐ, पर मेरा केह् होग? क्या तुसें केई बारी अपने जीवन दी गैहराई तो आवाज औंदी ऐ? नेईं सुनदे? मेरे लेई कौन किश करने आह्ला ऐ? गल्ल असल च एह् ऐ कि अस ज्यादा दूए लोकां दी सेवा करगे, जिस तरीके कन्नै बी मुमकिन होग। निक्के तरीकें ने, बड्डे तरीकें ने, पर निक्के तरीकें दे जरिए। मेरा मतलब, में अज्ज जिदी गल्ल करे करदी आं, ओह् निक्की निक्की गल्लां हन, पर ज्यादातर लोकां दा ध्यान नेईं जांदा जेह्ड़ा ईश्वर तुं'दे दिलै च बोलदे हन ते तुं'दे गी करन लेई गलांदे हन। प्रभु दी नजरा ने दिक्खो तां सच्ची म्हानता दा मतलब हुंदा ऐ दूएं दा भला करना। अस लोकां कन्नै किहो जेहा बर्ताव करदे आं, ओह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ ते असांगी ओह् करन आस्तै त्यार रौह्ना चाहिदा ऐ। असांगी ओह्दे लेई कोई बलिदान कि'यां ना करना पवै। भला करने दे आखरी नतीजे उप्पर तुसां गी सीस लभगी। यूहन्ना 13:17 असांगी दूएं दे लेई सीस बनना सखांदा ऐ। एह् लिखेआ ऐ, "तुसां तो एह् गल्लां जानदे ओ, जे उन्हां पर चलो तां धन्न होवो।" सो अस एह् पक्का करना चांह्दे आं कि अस दूए लोकां दी मदद करे करदे आं। इस करी पढ़ो, कन्नै जरूरी होए तां मदद हासल करो। इस वेले नैशविल च बहुते जे दुखी लोकी हन। एह् राष्ट्र दी सब तो बदतर तबाही ऐ जिसदा नैशविल ने अनुभव कीता ऐ ते हजारां हजारां घरां च पानी भरी गेआ ऐ। इस करी केई हजार कामकाजी परिवार हन जिंदे कोल इस वक्त रौह्ने गी कोई जगह नेईं ऐ। जि'यां ही पानी ने उतरना शुरू कीता, अस अपने गिरजे तो केइयां लोकां कन्नै सड़कां उप्पर गए। इस वेले नैशविल च इक प्रेम दी क्रांति चला दी ऐ। अस ना खाली सख्त लकड़ी दे फर्श, कारपेट आदि चीजां गी उखाड़ा दे आं, अस असल च लोकां कन्नै प्रेम करा दे आं। ते असां गी केई एजे लोकी लब्भा दे हन जिन्हां दा सच्ची मुच्ची कदें पैह्ले मसीह कन्नै सामना नेईं होया हा। जे तुसां च मसीह दा दिल ऐ ते तुस किस तरह मदद नेईं करगे? जे तुस कदें कुसै भाई गी जरूरतमंद दिक्खो ते तुसां च उस बारे च किश करने दी काबलियत होए ते तुस ना करो। तुसां च ईश्वर दा प्रेम किन्नी गैहराई च ऐ, एही ते देने च ही जीवन दा सच्चा अर्थ छिपे दा ऐ। ते एह् अस किस तरह करदे आं, ओह् जरूरत उप्पर निर्भर करदा ऐ। अज्ज जित्थै इसदी जरूरत ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। थुआड़ी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायज दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।